सब खा जाणा। तूने ये क्या किया, लूट कर चल दिया सब खा जाणा। मेरा कहणा तू फुंदण ना माणा, हो मेरा कहणा तू फुंदण ना माणा। तूने ये क्या किया, लूट कर चल दिया सब खा जाणा। तूने ये क्या किया, लूट कर चल दिया सब खा जाणा। मेरा कहणा तू फुंदण ना माणा, हो मेरा कहणा तू फुंदण ना माणा। बांट लेते रकम आधी आधी, अम्मा खुश होती और होती दादी। बांट लेते रकम आधी आधी, अम्मा खुश होती और होती दादी। तूने धोखा दिया, मैंने मौका दिया, ये ना जाणा। तूने धोखा दिया, मैंने मौका दिया, ये ना जाणा। हो मेरा कहणा तू फुंदण ना माणा, हो मेरा कहणा तू फुंदण ना माणा। अब तेरे घर पे मैं तो ना जाऊं, अपने घर पे ही आंसू बहाऊं। अब तेरे घर पे मैं तो ना जाऊं, अपने घर पे ही आंसू बहाऊं। कुछ तो मुझको बता, धन का दे दे पता, ना छुपाणा। कुछ तो मुझको बता, धन का दे दे पता, ना छुपाणा। ओ मेरा कहणा तू फुंदण ना माणा, ओ मेरा कहणा तू फुंदण ना माणा। तूने गंभीर धोखा दिया है, माल पूरा का पूरा पिया है। तूने गंभीर धोखा दिया है, माल पूरा का पूरा पिया है। पाएगा, ना बचा पाएगा कर बहाना। ओ मेरा कहना तू कुंदन ना माना, ओ मेरा कहना तू कुंदन ना माना, ओ मेरा कहना तू कुंदन ना माना, ओ मेरा कहना तू कुंदन ना माना। ओए, ओए, ओए। अच्छा सुखी, जा रहा हूँ, देखूं थोड़े घणे दे दे। बिल्कुल भी उम्मीद नहीं है उस जालिम से, बड़ा कट्टर है, नहीं देने का। कोशिश करूंगा, जा रहा हूँ, जा रहा हूँ। हाँ। हाँ। हिम्मत कर, हिम्मत कर, हिम्मत कर, हिम्मत कर। अरे तू जा तो। हाँ, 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 आए, आए, ढिल्ली, ओ ढिल्ली, अरे मनोज की माँ, अरे सुन रही है? अरे इधर तो आ। हाँ भाई। देख, कितने सारे पैसे ले आऊं देख। 45,000 से कुछ ही कम होंगे। जा इन्हें अच्छी तरह छुपा दे। ढंग से छुपा दे। अरे, पैसे तो ठीक से छुपा दिए ना? हाँ जी, ठीक छुपा दिए। लो, चाय पियो। गिल्ली, आज तो तुझे एक नाटक करना पड़ेगा। नाटक? कैसा नाटक? मैंने तो कदे नाटक वाटक ना करे। भाई, आज करना पड़ेगा, और देखो, वो भी मेरी मौत का। ये बेमतलब की कैसी बात करण लगे तुम? मौत आवे थारे दुश्मन फुंदन को। अरे, मैं सचमुच में थोड़ी कह रहा हूँ। तो मैं आज ये होके गया, साफ सुन लो, मुझसे ना होण का ये थारा नाटक वाटक। और देखे, तेरे ये नाटक ना करा ना, तो इन पैसों से हाथ धोना पड़ेगा। अच्छा, तो मुझे पहले सारी बात समझा दो। इन 45,000 में आधा हिस्सा फुंदन का भी था, वो तो सारे हड़प गया था। तुझे पता है, बड़ी मुश्किल से निकाल कर आया हूँ। यूं समझ ले, एक शेर के मुंह में से मांस काढ़ के लाया हूँ। अच्छा, अच्छा, इब समझी। तो मन्ने के करना, पहले ये तो बता दो। वो ऐसा है, हमारे गांव के दरोगा है ना राम सिंह, वो छुट्टी आ रहे हैं। मैंने रास्ते में आते हुए उनसे सारी बात कर ली थी, वो थोड़ी देर में आते ही होंगे। और जैसे ही फुंदन आवे, तू उसे देख के जोर जोर से रोन लगिए और कहिए कि देखे, मेरे आदमी को जहर देकर तैने ही मारा। दरोगा जी उसे गिरफ्तार कर लेंगे। अरे, कुछ ले दे के बाद में छोड़ देंगे और फिर सारे पैसे म्हारे ना हो जाएंगे। देख, जा देख, दरवाजा देख, वो ही होगा, फुंदन ही होगा, और कोई हो ही नहीं सकता। और देख, वो हो ना, दरवाजा खोलते ही देख कर जोर जोर से रोन लगी। जा। ठीक है, तुम भीतर को लुक जाओ। मैं तो बर्बाद होगी, मेरा तो सुहाग उजड़ गया, मेरे मनोज के सिर ते साया उठ गया रे। मेरे को भी भगवान ने उनके साथ क्यों नहीं उठा लिया रे? पर भाभी, ये हुआ कद? पूरे 3 दिन हो गए रे। अंदर आइए, अंदर आइए। क्या नाम है तुम्हारा? कुंदन है जी। क्या कुंदन को जानते थे? हाँ जी, बहुत अच्छी तरह से जी। मेरा यार था जी वो, पर वो दिखाई ना दे रहा जी। दिखाई कैसे देगा? कुंदन होगा तभी तो दिखाई देगा ना। दरोगा जी, मैं समझ नहीं रहा थारी बात का मतलब क्या है? मतलब साफ है फुंदन, कुंदन तेरे पेट में है। मेरे पेट में कुंदन? मतलब आदमी के पेट में आदमी, फुंदन के पेट में कुंदन? दरोगा जी, मैं समझा ना, थारी बात का मतलब क्या है? बदतमीज, देखता जा मैं कैसे निकालता हूँ तेरे पेट में से कुंदन को। अजी, अजी दरोगा जी, आप क्यों अपने हाथ सानो? मैं झोड़ जंगल हो जाऊं जी। ऐसे नहीं बताने का तू, तुझे गिरफ्तार करके थाने ही ले जाना पड़ेगा, वहीं बताएगा। अच्छा।